तनी ने उन्हें कोई लड़ नहीं जा। ये गाना में हमारा प्यार का डेफिनेशन बा, व्हाट इट इज स्टेटमेंट ऑफ लव, प्यार की परिभाषा क्या है, गीत में ही है बा। इनकर बात कब जा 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 भुला जाई। अब जब दूसरे से ब्याह को देता था कि याद रखी हुई भरोसा ना को जलो को करे खेसारी गोलर ले बाकी लिखल शायद तोरा रहा कि कोनो दोसर अजीत को भी केहू हो इनके साथ लिखा रहा मोहन सिंह बलियावी के लिखा जा। अब धोखा देके जाता कि प्यार के फेरा में फर्स्ट इंप्रेशन इज लास्ट इंप्रेशन। मास्टर साहब ठीक है करा खाती कहल पहले का प्यार जी टूट जाला ओकरा बाद केहू से प्यार ना होला। प्यार होबो करी कॉन्फिडेंस ना रहे भाई कि जब वो टूट गइल त ई का अब पहले की के ब्याह दूसरा जगह हो गई ओकरा से सुंदर लड़की से तहार विवाह हो जाई ओकरा बाद ओकरा लगे बिस्तर पर बाड़ो बाह में भी तहार मेहरारू आंख बंद करबो तो ध्यान हो जा चल जाई जहां तहार दिल रहेला। प्यार दिल से फील किया जाता है। यस यस यस। कुणाल सिंह जी नेताजी बानी 200 रुपया पुरस्कार दिल बने बार बार प्रणाम करने हैं भोला दानी पद प्रतिष्ठा बनौले रहे। प्यार दिल से फील करने की चीज है। प्यार शारीरिक मिलन ना हो असली प्यार रही तो ओकरा देह पतार हाथे ना जाए। नजर से नजर मिल गई तर है कि सब कुछ मिल गई। कहने के लिए बहुत सारे मेले हैं पर किसी एक चहेते के बिना मेले में भी हम अकेले हैं। एक से एक सुंदर लौकी आ तो ऊँटनी और एड़ी लगा के देखत रहो बाकी तनी लौक जाई जिलेबी खैती ना खिया देती को कोर तो शांति मिल। यह प्यार हो। प्यार के हुलूटी नहीं कोई छूटी नहीं प्यार भल झूठी नहीं जीवन भर टूटी नहीं। यह प्यार है चारियों पर इस पर लोग जाइए दिन पर लौकी चेहरा दीवाना पागल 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 है दीवाना पागल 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 है।
अपना दल के जाबो बदू फाइट मारे आओ एगो साड़ू के लइका बा में शराबी जीवा पता जाके सुखल के टंगरिया खींच ले आओ खींच दो बबुआ शुगर से हम बेचैने बानी एकलू सुखल का टंगरिया खींचे के मन हगता माना ना करता लोग जो मन कर अगर तालो के मन बाकी सुखल का टंगरिया खींच दिए एक बेर तो खींच के देखो लोग जने सोच हो जाता तो लगे फिर बहुत बहुत पुरस्कार भोला दानी बनौला रही कलाकारी में 4 चांद लगौला रही। दूसरा पद गीत के हो प्रेम दूरो खा होला आंख का झरोखा बहुत लयदार जिला हमारे से लयदार जिला पुरला बोलिया आशुतोष बाबू यादव परिवार से बिलोंग्स करता ने बहुत सुंदर गायक हैं। वाह भाई वाह बार बार हार्दिक शुभकामना बा भोला दानी बनौले रहे। प्रेम दूरो खा होला आंख का झरोखा होला सबसे अनोखा होला तुम कहे धोखा होला अब का सतैबुए जूली पहले जेल खाना तब पागल खाना पहले दिल खाना पागल खाना ओह पागल खाना से कोई बेर पागल हई और दीवाना पागल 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 हई दीवाना पागल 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 हई बेंजू वाला ना हमें कि धलोया लोग के जो कोई याद बताओ को बजाई है ताले में सेटिंग पर जो गाना करे में सेटिंग ना रहेला ऐसा 10 को छोटू बाबू बना दे और ही बावे प्यार में फाइटा फाइटी कब होला शुरू में तो आप से शुरू होला रह जाओ 2-5 में बनो करे बाबे 4 मिनट में चल बा प्यार नायका लो जितना बैठल बा हमारे को हाथ जोड़ी रखी हल प्यार मत करी हल ना क्यों जी ऐसे प्यार एक्सीडेंट जाति पूछ के ना होला कौनो अपना से छोट चाहे अपना से बड़ जात से जब लव हो जाई भागे के तैयार हो जाई तो 25 पर इसके नीचे का प्यार कैसे होला कैसे सिर्फ दिल से दिल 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 सिर्फ दिल से होता है 25 के नीचे वाला भैया प्यार हाँ खानदान के बारे में ना सोच कि हमारे बाद भाग के बियाह कर हमारे बहन के बियाह होई कि ना हमारे भाई के बियाह होई कि ना बाबू माई हमारे कतना उम्मीद लगल बड़े उ लोग के का दशा होई अजे भी लव मैरिज कर तन ई विचार करे कि तू लव मैरिज कर लेलो आ तोहरो लड़का लड़की लव मैरिज कर के भागे घर से तहारा क्वेश्चन लाग हाय यहाँ तो हाय कलू कलू कब हूं लव वाला बियाह ना कोई नहीं हां कबो ना तारा बाद हो सकता है घर के बियाह हो शादी रुक जाओ रुकिए जाइए। आ तारा इज्जतो ना मिली लव मैरिज में ना। बाबूजी बियाह तय करे तना में आई तो गुड़ छुके गुड़ लगी सुहाग रात के दिन तारा के रउआ कोही जीवन भर रउआ कोही आ लव मैरिज वाली जब कुंवारे में ससुर बजुल के हो जाता रुका बात बिगड़ जाला नु भूला जा जहां उठल बैठल देखने के भूला जाए बाकी पैसा ले गोर ले काम था मनोराय जी पुरस्कार दिल बने हार्दिक प्रणाम ई नहीं कहत कि साफा पाल पर हम चारी हो जाई हो
दिल से प्यार मत करी हो, मना नहीं करो। माल मार दे अभी ना जे प्लेट खा के खाना खा के बड़ा प्लेट मुड़ी पर लगे घुमावले पर तर के में कहले सरफ लेके ना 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 ई कबो ना लव मैरिज करब तो कुंवारे में तरह से तबड़ा तबड़ी भइल बा। इडियट ईडीएस 1 घंटा लेट कर दे चटाक दे तू मरले बड़ा तले दूध थाई तू मरले भी आ तारा का शुरू से तुम कहती त तारा का बियाह के बाद इज्जत करी तने बनाओ बाऊ करब दोसर लाइन देख ली। जीवन में देखनी हम लड़का लो प्यार में धोखा खा के जोहर माहौर खा लेता, छत पर से कूद जाता, फंसरी लगा लेता। तने एगो प्रेमिका के बताओ ना जन प्रेमिक के याद में जोहर खा ले लो ना खाली सो बताइए। पूछा नहीं हम एगो प्रेमिका से पूछनी कैसा क्यों होता है तुम लोग जोहर नहीं खाती हो तो वो कहते हैं कि अब तलवार वाला बुझे लो हमने के का टेंशन बा एगो बयान में दू गो तलवार चल जाए। हां वो लड़की कैसन बिया वो लड़का कैसन बाड़े जेकरा के एक मुश्त अपन कमाई दे के बाप पोसता। जोगी जी कहले बड़े यूपी में कि घर माई बाप का कोनो अनाथालय नहीं है कि 20 बरिस खइला पियला फेरी के हर बाप कमाए खियवले आ जब मन कर त दूसरा लड़का से प्यार करके चल देलू जे 20 बरिस से तारा के पोसल पालल ओकर तू नहीं खूब भइल तो ओकरा पर रहब कोनो तय बा का जन ओकरा पर जाता रे ढेर पैसा वाला होके ओकरा बापे संगे आराम करे ऐसे पर कब हो ना का बज के लइका लो ध्यान मत दियो कबो एकदम सिम कार्ड नहीं यूज कोई नहीं जले टावर काम करता तले ठीक बारे निकाल के बिक दे दोसर कंपनी लगा लो लेको तब कलुआ ठीक अंतिम पद गीत के हो। अब कलू का नाम मत धरो कलू से होशियार तारा 2-3 राज में आदमी ना मिले हैं हमने जान ले कलू के दया धवे हम जब अफसाना होला तबे मन होला दिल दीवाना होला प्यार देगा होला बहुत बहुत पुरस्कार एक माना ही बात पर निमन लागल बा बहुत बहुत पुरस्कार देवे ना मौका बा पप्पू राजी प्रसाद पेट्रोल पंप से बानी पुरस्कार देने बार बार प्रणाम करता हूं। जय रमीन जीवन ढेर दी बाबा पूरा मत मने हो तारा के देख के लइका लो हंसत हम जान के बने के हम झुरी आइल बड़त त प्यार में जब लड़की धोखा दे देनु त तारा के हंसी मैं धोखा का हमरा के हंसी गांव के लोग बाबूजी माई भाई बहन वो हंसी तारा के जवन तारा संगे लंगोटिया यार बा वो हंसले सके प्यार में असर रहले भागल बिया ओकरा मुंह में ई छोला खियावतले हां इनका मुंह में ऊ खियावतले सिया हमरा कर तक तो न रहले हां छोड़ के भागल बिया मुंह चोखा कइले बाड़े नादी होले मोबाइल नंबर बानी के मोबाइल नंबर दिवा दो कि डाटा तरफ काय पचरुखी रहती है जय रमीन जीवन ढेर दी एही में एक जाना के पागल हई अरे दीवाना पागल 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 हई दीवाना 2-5 हो गइल बाप अजीत जी लागल दीवाना पागल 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 जा पचरुखिया का सगर होती है रील बनाई जा